संगवारी हो, आज मोर साथ गे रहिसे दीदी ह सिलाई सीखे बर। अउ हमन खाथन का कहिथे एला? राबी बाबी। राबी बाबी, अब एकर नाम नहीं पता हमन ला, है ना। तब जाथन हमन ह घर, अउ इति बर ले लिहन थोड़ा बहुत सामान, काबर कि हमन आज रोटी सब्जी खा के आ रहेन घर ले ना, त खाना नहीं खाए हन, त सोचत हन जाके फिर पोहा बनाबो, नाश्ता करबो, अइसे कहिके। त फली दाना ले लियो, पोहा तो घर में रखाए था। जानबूझ के नहीं बनाए हन खाना, काबर के पेट ह भरे भरे रहिसे ना, अउ फेर खा लेतेन त फेर अउ भर जतिस। तेखर ले नहीं बनाए हन, तब सीधा घर में जाके आप मन से मिलबो। ये सबसे बड़ी बुआ है, दुर्गा बुआ। दिखने में भी, हेल्थ में भी, हाइट में भी, हाँ। सब चीज। ए चिंटू। दुर्गा ही रूप है पूरा। वो एकदम सही। कभी कभी फट जाता है, देख के। छिटक जाएगा। Happy birthday, dear Jivesh. Happy birthday to you. तो संगवारी हो, हमन आगे हन बर्थडे मना के। नीचे में एक झन लइका के बर्थडे रहिसे संगवारी हो, तो नीचे में गे रहे सेलिब्रेट करे बर। अउ ये दे चिंटू के नाश्ता, गुलाब जामुन रहिसे, तेला हम दबा के रहे। अउ इति बर ये दे सबके केक है ना, अउ एमा रखा है मिक्सचर। गुलाब जामुन भी रहिसे, बता। कै झन है? चार झन है। अउ चिंटू। अउ चिंटू के पांच बांटा हो रहिसे। तो खाना खा के जस्ट गे रहे, एखर लिए कुछ नहीं खा सके हन। गुलाब जामुन छोड़ के। टीवी चालू करो ना। ये खर टीवी मटके हे भाई। 9 बजे फेर टीवी चालू करे कहा। टीवी के अलावा कुछ नहीं। खाना खाए टाइम चालू करे बर कहते, तेला भुलवा रे ना मना, रिचार्ज खत्म हो गया ऐसे कहिके, फिर अभी फिर टीवी चालू करो कहते, तब बाद में आप रख दो बेटा, नहीं खाते ज्यादा। संगवारी हो, एमेर बैठ गे हे पलथिया के। अउ देखत हे पूरा बगरा ली हे, अउ खात जाथे। खात नहीं हूँ मैं। केक मन ला देख कटोरी के अधिया दे पूरा, पूरा भरे रहिस तेला अधिया दे। सुबह तक मैं चाट के आते तेखर ले मैं केक ला खाए हूँ, अउ बाकी कुछ नहीं खाए। अउ ये खाए जोरत जंगोरत बिहनिया चाय में खाहूँ कहिके देखत हे एकर दिमाग ला। बोला मैं बस नहीं खाऊँ, सब खाई। महू खाहूँ, लेकिन तीखा है चाय में नहीं खाऊँ मैं, मीठा मीठा हो गया ज्यादा। रसगुल्ला खा दे दू ठा, मधमासी लगत है। तो संगवारी हो, सुबह के अभी 8 बज गे हेवय, अउ एती बर तुहर मामा ल देखा का करत हे, का बनात हे? मैगी बनाऊंगा मैं, मतलब तय बनाबे, तय काटे ल तो मैं काट दूंगा। हाँ, तो का का काटा देखा, गाजर हे, शिमला मिर्च हे, प्याज, टमाटर। और एक चीज की कमी है, मटर। हाँ, मटर के। अब एखर सुबह सुबह से स्टार्ट है चॉकलेट, किटकैट है ना, किटकैट। अउ का देखत हे, देखत हे? ए दे, टीटू। टीटू ऐसा क्यों है भाई, टीटू ऐसा क्यों है? चिंटू ऐसा क्यों है बोलूं कि टीटू बोलूं? हाँ? टीटू। चिंटू। तो ये काट ली, ओखर बाद फिर मैं ह बनाहूँ। तो संगवारी हो, एती बर काट के दे दी तोर मामा टमाटर, प्याज, शिमला मिर्ची, गाजर, है ना। अउ मैं एती बर चढ़ा दिए हूँ चाय ला, एती कढ़ैया भी चढ़ा दिए हूँ। तो चला अब बनाबो। तो संगवारी हो, ओदे मटर बेचाए बर आहे, तो तुहर मामा जात हे लेहे बर, अभी पहुँचने वाला है, ओदे जात हे वाले, ओदे चल दिस लेहे बर। अउ दीदी एती बर पानी भरत हे। नया डेचकी निकालत हंव पानी भरे बर। मैं नीम जेल में धोत हंव। ले आ तभो ले आ। हाँ? एमेर हमन बर्तन नहीं धो सकन, जूठा बर्तन ना, ये पानी वाले बस ना, मतलब मांजे नहीं सकन एमेर। एक कनिक भी जूठा नीचे जाही तो सीधा उंखर अंगना में गिरही, एखर से पानी चालू होथे तो जल्दी जल्दी मांजत हे। लाना जी, ओहू ला। ये दे लेके आगे मटर छीलत हेवय। अभी चेन आ रही से बेचाए ला। आज फुल रेसिपी बनाही यहाँ। फुल नहीं। अब एती बर दे रखा है मटर, 1 किलो लिस हवय, 50 रुपये किलो लगाइस हवय, अउ मार्केट में लेबे ना, त 80 रुपये किलो लगाथे, है ना? 40 रुपया आधा किलो लेके आ रहे हैं ना दिन। तो तोहर मामा एती छिलत हे अउ मैं एती कढ़ैया ल गरम कर लेथंव। तो चाय भी एती बन गे हवय, लेकिन दीदी हा गरम हो गे हे। अउ गरम करूँ, दीदी गे हे पानी भरे। तो गैस ला देखा, देखा। तब देखा संगवारी, पूरा वेजिटेबल्स दिखत हे ना बढ़िया से। हो गे हे तावा गरम, बस हथौड़ा मारे के देरी हे, त नानू ह हथौड़ा मारे के तैयारी कर डारिस। नहीं डाला हो, ज्यादा फूल जाथे। हैं? ज्यादा हो जाथे मटर। अच्छा, थोड़ा लास्ट में डाल देबे, एला हल्का भुंजाए दे, ओकर बाद मटर को भी डाल देना। मैं इसको बता रहा हूँ संगवारी हो, कैसे से बनाते हैं। इसको नहीं आता है ना, नहीं आए ना तोला बनाए ला, तो मैं सिखोवत हूँ नानू ला कैसे बनाए जाथे। तो देखा अउ सिखाए से अच्छा संगवारी हो, खुद बना के खिला देना चाहिए। तहाँ ले फिर कब सीखबे त? तो देख देख के तैं बनात रहिबे त। ए दे तो बता दे, सीख गे। संगवारी, तुहर मामी का कैंची धरे हे, सब्जी काटे वाला कहत हे, ओला फेंक ना देती। मत फेंकना, रहन दे। देमा रख। चटनी उटनी पीसे काम आथे। तो चटनी तो देमा रख। ये भाजी काटे के। फ्लिपकार्ट से मंगा रहिस। बहुत सारा हे ओदे, चक्कू वक्कू। ओखर ले तो अच्छा हंसिया नहीं तो चाकू म। चाय बन गे, पिया ना। चाय पी, मुंह में डार सीधा। तो दे ना, अरे हो गे भाई के मोला ओतके पान दे। 10 फीट गरम कर, गैस खतम करही मन हा। हाँ, गरम में भी ठंडा हो जाए तो अच्छा लगे। ठंडा दिन में जल्दी ठंडा हो जाए। बढ़िया दिखत हे संगवारी, बस नून मिर्चा डार अउ भाते में खा ले तइसे दिखत हे, है ना? संगवारी हो, एखर बनत हे, हमन ह पी लेथन चाहा। मस्त गरमे गरम पिए के मजा हे, कुछ अलग हे। तो संगवारी हो, एती बर मैं ह मैगी ल डाल डाले हवं, अउ थोड़ा सा पक जाही, ओकर बाद फिर धनिया पत्ती, अउ ये दो ठो मसाला ल बचा हवं, दो ठो डाले हवं, त फिर ये पक जाही थोकन ना, तो ये दो ठो मसाला ल डालहूँ। तो संगवारी हो, मैगी बन गे अउ मैं निकाल डाले हवं अउ सब झन ला दे डाले हवं। अब चला खाथन। एती बर एदे बैठे हमन खाए बर। कैसे लगत हे? ये मैगी कैसे लगा बेटा? अच्छा, खा के अब देखना। संगवारी हो, नाश्ता वास्ता करके झाड़ू पोछा इधर लगा डाले हन, बेडशीट वगैरह चेंज कर डाले हवन, है ना? अउ झाड़ू लगा डाले, बस पोछा लगा के देरी हवय। तभी बाथरूम में तुहर मामा हवय, है ना, वो निकलही, ओखर बाद फिर मैं जहाँ पोछा लगाए बर। तब मिलथन अब सीधा थोड़ा देर के बाद, जब पोछा लगा लूँ, ओखर बाद बाकी बेडशीट वगैरह चेंज कर डाले, कपड़ा हे ओला धोना हे मैं, फिर नहा, फिर 10 तो बज गे से भी, 12 बजे फिर मोला जाना रहिथे। तो पहले पोछा ओछा लगा लूँ, फिर कपड़ा धोऊँ, फिर नहाऊँ, ओखर बाद से तैयार होके जाहूँ, ठीक, तब बाद में मिलबा।